के सहयोग अउ आशीर्वाद से मोला जनपद सदस्य बनाया। आप सबके अगाध स्नेह प्रेम रहिसे। पहली मोर धर्मपत्नी शकुंतला साहू ला, ओकर बाद में मोला जनपद सदस्य बनाओ। निश्चित ही चुनाव में देखे ल मिलथे कि दूसरा बार कोई व्यक्ति चुन के आए, वो बहुत कम मौका होथे, लेकिन आप सबके स्नेह प्यार हे जे मोला दूसरा बार चुन के भेजे हो ये गांव में। अब ये गांव के विकास के कहीं ना कहीं विकास बर मोला आगे रखे हो। निश्चित ही आप सबके मार्गदर्शन, सहयोग अउ यहाँ के बहुत ही युवा सरपंच के सहयोग से गांव में निरंतर नित्य नया नया विकास के गाथा लिखे के प्रयास करबो। ये गांव के नाम रोशन करे बर हम सब मिलके प्रयास करबो। आप सब मोला ये कार्यक्रम में बुलायो, मान सम्मान देव, अउ मोला दो शब्द बोले के मौका देव, एकर लिए मैं समस्त ग्रामवासी अउ आयोजक समिति ला बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करत हूँ, सादर प्रणाम करत हूँ। बोलिए भारत माता की, छत्तीसगढ़ महतारी की, जय जय श्री राम, जय जय श्री राम। बहुत बहुत धन्यवाद। हो, हमर भाई सोहन ध्रुव जी भी पहुँचे हैं हमर बीच में। और युवा साथी हे, बहुत दिन के जानथों हे। सरपंच बने के बाद में जनपद अध्यक्ष बने हे, रहने वाला बारला के और गरियाबंद के जनपद पद के अध्यक्ष बने हे। एकर लिए जोरदार ताली बजाओ, दो शब्द कहे सोहन ध्रुव जी। जी। धन्यवाद भैया, ज्यादा समय महू नहीं लेऊंगा, समय कीमती है। बोले प्रभु श्री रामचंद्र की। दोनों हाथ ऊपर करके, एक बार सब दोनों हाथ ऊपर करके जयकारा लगाएंगे भैया। बोले प्रभु श्री रामचंद्र की, हनुमंत लला की, गांव के डीह डोंगर माटी महतारी की। धन्यवाद। भारत माता के दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ महतारी और छत्तीसगढ़ महतारी के कोरा में बसे ये पावन ग्राम, ग्राम हरदी, अउ हरदी में विराजमान छोटे छोटे समस्या ले लेके एक सभा से सदन तक भेजइया ऐसे आदरणीय भैया लेखराम साहू जी, उपाध्यक्ष जनपद पंचायत गरियाबंद, साथ ही मंच में विराजमान हैं ये गांव के मुखिया, दुलरवा बेटा, सहज सरल मृदुभाषी और समस्या से हर बात जनपद से जिला ला अवगत करइया ऐसे मोर भाई, छोटे भाई मिथिलेश ध्रुव जी, साथ ही मंच में विराजमान हैं ये गांव के मुखिया रमेश